सिरजन ही पुथी अध्याय 2। एन्ने की धर्मेस मेर्ख़न, ख़ेख़लन और अइय्या नू मंजका हुरमी चीजन कमचस की मुंजियस। और तान नंजका नलख़न छठुआ उल्ला नू धर्मेस मुंजियस, और सतुआ उल्ला नू तान नंजका हुरमी नलख ती आस जीरारस। और धर्मेस सतुआ उल्लन आसिस चिच्चस, और अदिन नेम्हा उल्ला बाचस की छिंडियस। एन्देरगे का आ उल्ला गूटी आस तान सिरजाचका हुरमी नलखन मुंजस की जीरारस। अदन ता बगेचा नू आदमस और हब्बा। मेर्ख़ा और ख़ेख़ल सिरजन मंजका मानी ख़ीरी इदुम हिके। एका उल्ला यहोवा धर्मेस मेर्ख़ा और ख़ेख़लन सिरजाचस, आ बेड़ा ख़ेख़ल नू ओन्टा हूँ मन्नमस मला रहचा, और ख़ेख़ल नू ओन्टा हूँ घासी गुट्ठी मला कुन्दिकी रहचा। एन्देरगे का यहोवा धर्मेस ख़ेख़ल नू चेंप मला पुइताचका रहचस, और ख़ल्लन अरख़ा उसआ गे ने हूँ मला रहचर। लेकिन ख़ेख़ल किइय्या ता भबड़ी गुट्ठी ख़ोटरआ की गोट्टे ख़ेख़लन चइदआ लगिया। तापसिले यहोवा धर्मेस ख़ेख़ल ती ख़ज्ज होच्चस की अइय्या ती आलस ही देह कमचस, और आस ही मुई नू जिनगी चिअना ही साँसन उरचस चिच्चस, और आस उज्जना आल मंजस केरस। यहोवा धर्मेस पुरुम तरती अदन नू ओन्टा बगेचा लगाबाचस, और आस कमचका आलसिन असनुम उइय्यस। और एरना नू बेस्स और मोख़ा गे दव ख़ंजपा मंजका हुरमी खल ही मन्नन यहोवा धर्मेस ख़ेख़ल ती कुन्ताचस। आस बगेचा ही मझी नू जिनगी ही मन्नन और दव और मलदव ही लूर चिअना मन्नन हूँ इद्दका रहचस। आ बगेचन चइदआ गे अदन ती ओन्टा ख़ाड़ बहआ लगिया और अस्ते ती छिंडरआ की आद चार ठो ख़ाड़ मंजकी रहचा। पहेला ख़ाड़ ही नामे पिसोन हिके। ईद हवीला राजी मनी की बही, एसन सोना ख़क्खरई। आ राजी ता सोना बेस्स मनी, असन गमकरना इसुंग और आनिक्स बअना पखना गुट्ठी हूँ ख़क्खरई। दोसरा ख़ाड़ ही नामे गिहोन हिके, कूस राजी मनी की बहना ख़ाड़ ईदुम हिके। तीसर ख़ाड़ ही नामे टाइग्रिस हिके, ईद अस्सुर राजी ही पुरुम तरा बहई, और चौथा ख़ाड़ ही नामे यूफ्रेटिस हिके। तापसिले यहोवा धर्मेस आलसिन अदन ही बगेचा नू होच्चस की असन नलख नना गे और एरा खोजा गे उइय्यस। आस आलसिन बाचस, दव और मलदव ही लूर चिअना मन्न ही ख़ंजकन अम्बा की बगेचा ता हुरमी मन्न ता ख़ंजकन नीन मोख़ा ओंगोय। लेकिन दव और मलदव ही लूर चिअना मन्न ता ख़ंजकन मला मोख़के। एन्देरगे का एका उल्ला नीन अदिन मोख़ोय, नीन मानिम खेओय। फेर यहोवा धर्मेस बाचस, आलस ओतख़ेम रअना दव मल्ला, एन आसी ख़तरी आस गे सोहारना ओरोत संगी कमओन। आस ख़ेख़ल ती थोरे ख़ज्ज होच्चस और हुरमी जानवर और ओड़ा ख़ाख़ा कमचस। तापसिले अबड़ा गे एन्देर एन्देर नामे चिओस बाचस की एरा गे आस अबड़न आलस गुसन ओन्दरस। और आलस हुरमी प्राणिन एन्देर एन्देर नामे चिच्चस, आदिम आदिम नामे अबड़ा ही मंजा। एन्ने की आलस हुरमी ओड़ा ख़ाख़न और जानवर गुट्ठी गे नामे चिच्चस, लेकिन अबड़ा मध्ये ने हूँ आस गे सोहारना और संगरा नन्ना संगी मला मंजा। औंगे यहोवा धर्मेस आलसिन गहड़ी ख़न्दरना नू कीदाचस, और आस ख़न्दरका बेड़ा नू आसी पंजरा गुट्ठी ती ओन्टा पंजरन ओथरस, और आ अड्डा नू अहड़ा निंदस चिच्चस। यहोवा धर्मेस आ पंजरा ती ओन्टा आली कमचस और अदिन आस गुसन ओन्दरस। ताब आलस बाचस, ईद तो एंग्है हड्डी ही हड्डी और अहड़ा ही अहड़ा हिके, ईद आली बातारओ। एन्देरगे का ईद आलस ती ओथरतारकी रहचा। औंगे आलस तंग्है तंग्यो तम्बरिन अम्बदस और तंग्है आली गने मेसरदस की रअदस और आर ओन्टेम देह मन्नर। आलस और आसी आली दोनों गोड़ेर थोथा रहचर, लेकिन मला लजरआ लगियर।